तू मलार जो पिया ही न मलार हथा है तो ठीक आ न त तोखे थाने ते रंगी दुस गमदिल जो ॾोही तोखां सवाइ ॿियो को बि कोन माठ करे बि अड़े तो जड़ा चमचा हूंदा गुलाब हाकिम उथो तव्हांखे जेल मोकिलणो आहे बाक़ी हयाती जेल में गुज़ारियो पर तूं पंहिंजे साल जी पुट जे लाइ बि न सोचियो तूं ॾाढो ग़लति कयो। अस्सलाम वालेकुम दोस्तों, पापनगर जी न्यू अपडेट सां गॾु हाज़िर थी चुका आहियां। इन खां पहिरीं असांजे चैनल ते न्यू आहे त सब्सक्राइब करे हाल ते क्लिक कंदा दोस्तों, त बिना देर रहंदा पंहिंजी अपडेट जे तरफ़ तव्हांखे इंतज़ारु कोन था करायूं। जी दोस्तों, तव्हांखे ॿुधाईंदो वञा त जीअं त बालाज खान जा माण्हू जेके त चालान थी जेल वेंदा दोस्तों, ऐं बालाज खान उन्हनि खे जेको आहे त लामालूम करार ॾेई छॾियो आहे। बालाज खान जेको आहे पंहिंजनि माण्हुनि ते हथु खणी छॾियो आहे ऐं हू पंहिंजे कम लाइ जेको आहे त ॿिया माण्हू घुराईंदो दोस्तों। ऐं ॿिए पासे तव्हांखे ॿुधाईंदो वञा त शाहनवाज़ खान जेको आहे त क़ैद में जेको आहे त बोर थी चुको आहे ऐं पाण सोचणु लॻो आहे त मुंहिंजी घरवारी जेका सही चई रही त बालाज खान सां न फिटाए, हाणे त मां फिटाए वेठो आहियां, हाणे मां पछताए रहियो आहियां। जेकॾहिं मां बालाज खान सां बग़ावत अञा बि कई त हू मूंखे मारे छॾींदो ऐं मुंहिंजा बचा रुली वेंदा। इन जे करे मां बालाज खान सां हाणे माना हथु मिलाइणु चाहियां थो ऐं माना जीअं त बालाज खान मुंहिंजी जान छॾे। ऐं दोस्तों, तव्हांखे ॿुधाईंदो वञा त जेको मल्हार खे दोस्तों पुलिस गिरफ़्तार करण लाइ हुनजे घर में छापो हयो दोस्तों, त मल्हार त पंहिंजी भॼी करे जान छॾाए वियो दोस्तों, पर मल्हार जो पोड़ो पीउ जेको आहे त हुनजे हथु चढ़ी वियो दोस्तों। बाद में जेको आहे त मिठल जे घर जेको मल्हार पनाह वरिती ऐं हुते माना बीठे हुयो त मिठल अची करे हुनखे ॿुधाए थो त तुंहिंजे पीउ खे जेको पुलिस वठी आई। मल्हार जेको जज़्बात में अची करे थाणे ते पेश थियणु पिचाए दोस्तों, पर उन्हनि खे माना पंहिंजे दोस्तनि ऐं घर जे भातियुनि सम्झायो जेकॾहिं तूं माना पंहिंजो पाण खे थाणे ते पेश कंदे त पोइ तूं माना उमिरि क़ैद बि तोखे लॻी सघे थी या तोखे बालाज खान माराए बि सघे थो, त तुंहिंजो जेको आहे त लाज़मी आहे त हिते रहो, तूं पंहिंजे पाण खे पुलिस जे हवाले न कर। तंहिं ते माना मल्हार जेको आहे त पंहिंजी ज़िद त वठी वियो। ऐं मां तव्हांखे ॿुधाईंदो हलां त नूरल खे तेसीं ताईं पुलिस माना आज़ादु न कंदी जेसीं ताईं मल्हार जेको आहे त पुलिस जी गिरफ़्त में नथो अचे दोस्तों। ऐं ॿिए पासे दोस्तों गमदिल खे बि माण्हू सम्झाए रहिया आहिनि, पर गमदिल कंहिंजी सम्झ नथो वठे। हू चाहे थो त जेको मुजरिम आहे त उनखे सज़ा मिले ऐं उहो जेको आहे त पुलिस जी गिरफ़्त में हुजे त भलो आहे। जेसीं ताईं खून ॿिए ते साबित थिए तेसीं ताईं गमदिल बि तकड़ि न कंदो, सिर्फ़ु ऐं सिर्फ़ु हुन फ़िरायत करे हुननि खे गिरफ़्तार करायो आहे। उमेद आहे त वीडियो तव्हांखे पसंदि आई हूंदी। वीडियो पसंदि आई लाइक सब्सक्राइब शेयर ज़रूरु कंदा दोस्तों। वरी मिलंदासीं नेक्स्ट वीडियो जी अपडेट सां गॾु। ख़ुदा हाफ़िज़।